हाँ तो भैया लोग, हमनी के गांव के प्यार के अजबे गजबे लीला होला। एगो लड़की के चक्कर में एक ही क्लास में 3 साल पढ़े नहीं जाए। ओकरा फेरा में लगातार 3 साल से हैट्रिक मार के फेल हो जानी जाए। हमनी के गांव में 1 रुपया के टाफी दे के प्रपोज क देनी जाए। उ लॉलीपॉप चूसत रहेली आ हमनी खातिर व्रत भूखत रहेली। हमनी के रिचार्ज करावला के जरूरत ना पड़ेला, बस एगो लॉलीपॉप किन के दे दो, उ उतने में खुश रहेला। एक बार अपना सोना से मिले खातिर 3 घंटा मच्छर से देह कटवावे नहीं जा। तो बड़ी मुश्किल से एक बेरी मुलाकात होला। मच्छर पूरा देह में काट के होल कर देलस, बाकी हमनी के बिना मिलले ना जाने जा। और उ जौना रास्ता से पढ़े जाली वही रास्ता पर सुबेरे से बैठ के इंतजार करे नी जा। और उ जब साइकिल के घंटी बजावेली तो सुन के दिल के घंटी टन टन बाजे लागेला। एक ही लॉलीपॉप दीहल, एक ओर से उ चाटेली, एक ओर से हमनी के चाटे नी जा। इतना पवित्र होला गांव के प्यारी। स्कूल में जब मास्टर जी हमनी के पीटे ले तो साझिकाना के हमनी के हाथ में हल्दी लगावेली। और मास्टर जी के इतना बढ़िया बढ़िया भजन सुनावेली नु कि अगर उ मास्टर जी सुन ले तो मास्टरी से संन्यास ले ली हैं। हमार तो भाग बरियार बा कि गांव में पैदा भइनी आ गांव के लड़की से प्यार भइल। अगर शहर वाली आलिया से भइल रही तो कहियोने के कालिया बना के भाग गइल रही।